यीशु हेबे तुम साथी दूर हेब भय भ्रांति से तो जगतर ज्योति अंधकार हेब इति प्रात ज्योति जीवन जला प्रात ज्योति। प्रिय बंधु नमस्कार। ख्रीष्ट सम्मिलित मंडली भुवनेश्वर आनुकूल्य रे नियमित प्रसारित होता विशेष कार्यक्रम प्रात ज्योति ए प्रात ज्योति कार्यक्रम को आपण को स्वागत करुच्ची। आपण को बहुत बहुत धन्यवाद जनाए जे ये कार्यक्रम को आपण नियमित भाव में देखुंट ईश्वर वाक्य द्वारा आशीर्वाद प्राप्त होती। निकटरे अनेक बंधु मैंने आम मान सागरे जोगाजोग करते आम से निकटरे धन्यवादी अटू। आपणकर सुचिंतित मतामत आम मैंने सब बेले स्वागत करूँ। ये कार्यक्रम आम मैंने प्रभु वाक्यरू किछि ध्यान करिथाउ जहाँ आम मानकर प्रतिदिन चलापथरे सहायक होता है। आम ये दिन मानकरे विश्वास योग्य बा विश्वस्त बंधुता विषय कथबार्ता करुअछु। बंधुतार निमंते ईश्वर आपण को मते गढ़ी अच्छंती, आमको सामाजिक प्राणी भाव में सृष्टि करी अच्छंती एवं गोटे गोटे समाज रे वास करिया पाए सुजोग देई अच्छंती। आमे समस्ते प्राय कौनसी ना कौनसी परिवार लोक अटू, किंतु गोटे परिवार ही कि आम माने रहुनाहु। आमर पड़ोशी परिवार माने मध्य अच्छंती। आमे स्कूल को जाऊ पाठ पढ़िया पाए, किंतु स्कूल रे आम मानकर अनेक सांगसाथी अच्छंती। आमे कर्मक्षेत्र को जाऊ कार्य करबा पाए, सेठी मध्य आम मानकर सहकर्मी मानक सहित आम मानकर बंधुता हुए। आमे हाट बजार को जाऊ कहा का सांगरे प्रत्येक दिन देखा हुए, तांको सांगरे गोटे प्रकार बंधुता आरंभ हुए। माने मॉर्निंग वॉक रे जाऊ, सेठी मध्य अन्य मानक सांगरे मिसु एवं आम मानकर बंधुता बढ़ी जाए। आमको ईश्वर बंधुतार निमंते सृष्टि करी अच्छंती। तेबे प्रश्न होची जणे उत्तम बंधु को पाइबा किबा जणे उत्तम बंधुरे परिणत हवा, सेटा बड़ जरूरी विषय। आजिर जगत को देखिले उत्तम बंधु विश्वस्त बंधु, विश्वासयोग्य बंधु, जो बंधु उपरे आपण भरोसा करि पारिबे, ए प्रकार व्यक्ति को पाइबा एडे सहज नुहे। संसार एते जटिल हो जाइए। संसार रे विभिन्न प्रकार कूट चक्रांत एते भाव रे व्यापी जाइए एवं ये संसार मध्य नाना प्रकार मिथ्या छलना ये सबू एते मात्रा रे अच्छे, जो कि जड़े व्यक्ति को विश्वस्त बंधु भाव रे हठात ग्रहण करी हुए नाही। आमको समय लागे। अवश्य बंधुता आपे आपे हुए नाही, ताहा गठन करने हुए, सेथिपाई समय लागे। यह समय सापेक्ष एक विषय अटे, मात्र एटा बड़ जरूरी अटे। कारण ईश्वर वाक्य पवित्र बाइबल एक कथा कहे, जनक अपेक्षा दुई जन भल, जड़े पड़गले आउ जड़े ताकू उठेब, किंतु पड़जा समय जड़े जदि केवल एकाकी थाए ताकू उठेया आउ जड़े न थाए, आहा तार अवस्था केड़े दुर्भाग्यजनक अटे। ताकू संतापर पात्र बा तार अवस्था शोचनीय बोलिकी कह जाए। आज आम मैंने विशेष भाव में चिंता करवा आम मानकर ए प्रकार समाज मध्य जदिबा अनेक लोक अच्छंती, समस्ते आमर बंधु हो पारिबे नाही, आपण समस्तंकर बंधु हो पारिबे नाही, समस्त को निजर बंधु भाव में मनोनीत करि पारिबे नाही। आपण को बाछिबा को पड़िबो। परिबा मार्केट को गले मध्य आम माने परिबा जहाँ किछि थाए सेते सब जाक नहीं कि पड़े आसुना, आमे बाछि बाछि के आणु जोटा आम पाई आवश्यक, जोटा भल, से प्रकार भाव में आम मैंने बाछि बाछि आणु। बंधुतार क्षेत्र में मध्य बाछिबाकु हुए, मनोनीत करने हुए। आज आम मैंने से विषय में अल्प समय ध्यान करवा जे विश्वस्त एवं सठिक बंधु मान को बाछिबा विषय। ईश्वरंकर वाक्य गोटे कथा लिखा अच्छी, ज्ञानी सलोमन तांकर हितोपदेश एक कथा कहती। हितोपदेश तार 13 पर्वर 20 पद मु पढ़ा चाहूँगी। से लिखा अच्छी, ज्ञानी संगरे गमनागमन कर, तहिरे तुम्हे ज्ञानी हब, मात्र मूर्ख मानकर संगी
କ୍ଲେଶ ପାଇବ। ଦୁଇଟି ବିପରୀତ ବିଷୟ ଲେଖା ହେଇଛି। ଗୋଟିଏ ଦଳ ଜ୍ଞାନୀ, ବୁଦ୍ଧିମାନ, ବୁଦ୍ଧିଜୀବୀ, ବିବେଚନାକାରୀ, ଯେଉଁମାନଙ୍କର ସ୍ୱଭାବ ଚରିତ୍ର ଭଲ ଅଟେ, ଯେଉଁମାନଙ୍କର ଆଚାର ବ୍ୟବହାର ଭଲ ଅଟେ, ଯେଉଁମାନେ ଭଲ କଥା କୁହନ୍ତି, ଭଲ ଚିନ୍ତା କରନ୍ତି, ଭଲ ବିଷୟ ସବୁ କରନ୍ତି, କାହାର କ୍ଷତି ଚିନ୍ତା କରନ୍ତି ନାହିଁ, ସେ ପ୍ରକାର ଲୋକମାନେ ଗୋଟିଏ ଦଳ। ଏବଂ ଆର ଦଳ ଯେଉଁମାନଙ୍କୁ କି ମୂର୍ଖମାନଙ୍କର ଦଳ ବୋଲି କୁହାଯାଉଛି, ସେମାନଙ୍କର ବୁଦ୍ଧି ବିବେଚନା ବୋଲି କିଛି ନାହିଁ, ସେମାନେ ପରବୁଦ୍ଧିରେ ଚାଲିକି ସେମାନେ ବିନଷ୍ଟ ହୁଅନ୍ତି, ଆଉ ସେମାନଙ୍କ ମନକୁ ଯାହା ଆସିଲା ତାହା ହିଁ କରିଯାଆନ୍ତି ଏବଂ ଶେଷରେ ତାହା ଯେ କୁପରିଣାମ ଆଣେ, ଭୟଙ୍କର ଅବସ୍ଥା ମଧ୍ୟକୁ ନେଇଯାଏ, ଏ ବିଷୟରେ ସେମାନଙ୍କର ଧାରଣା ନଥାଏ, ଜ୍ଞାନ ନଥାଏ। ସେଥିପାଇଁ ବାକ୍ୟ ପରାମର୍ଶ ଦିଏ, ଜ୍ଞାନୀ ସଙ୍ଗରେ ଗମନାଗମନ କର, ତେବେ ତୁମେ ଜ୍ଞାନୀ ହେବ, ମାତ୍ର ମୂର୍ଖମାନଙ୍କର ସଙ୍ଗୀ କ୍ଲେଶ ପାଇବ। ଏଇଟା ବାସ୍ତବ ସତ୍ୟ ଅଟେ। ଆପଣ ଯେଉଁ ପ୍ରକାର ଲୋକମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମିଶିବେ ସେ ପ୍ରକାର ହେବେ। ମଦୁଆମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମିଶିକି ଆପଣ ଭଲ ଲୋକ ହେଇଯିବେ ବୋଲି ଭାବନ୍ତୁ ନାହିଁ। ମଦୁଆମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମିଶିଲେ ମଦୁଆ ଭଳି ହେବେ, ଚୋରମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମିଶିଲେ ଚୋର ହେବେ, ମିଥ୍ୟାବାଦୀ ଲୋକମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମିଶିଲେ ମିଥ୍ୟାବାଦୀ ହେବେ। ଏବଂ ଯେଉଁମାନେ କ୍ଷଣକ୍ରୋଧୀ, ସବୁବେଳେ ରାଗିଯାଆନ୍ତି ପ୍ରତିଟି ବିଷୟରେ, ସେମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ମିଶିଲେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ମଧ୍ୟ ସେ ପ୍ରକାର ହେଇଯିବ। ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ, ଆମେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଯେତିକି ପ୍ରଭାବିତ କରିପାରୁ ତାଠାରୁ ଅଧିକ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆମମାନେ ପ୍ରଭାବିତ ହୋଇଥାଉ। ଯେହେତୁ ଆମମାନଙ୍କର ଚାରିଆଡ଼େ ଅନେକ ଲୋକ ଏବଂ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଲୋକ ଅଟନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ସେମାନଙ୍କର ପ୍ରଭାବ ଆମମାନଙ୍କ ଉପରେ ବେଶୀ ଜୋରରେ ପଡ଼ିଥାଏ। ଆମେ ଯେତେ ଭଲ ହେଲେ ମଧ୍ୟ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଆମମାନଙ୍କର ଭଲ ପ୍ରଭାବ ପକାଇବାକୁ ଯାଇକି ମଧ୍ୟ ବେଳେବେଳେ ଆମେ ସେମାନଙ୍କର ଦ୍ୱାରା ପ୍ରଭାବିତ ହୋଇଯାଇଥାଉ। ଏଇଟା ଗୋଟେ ବଡ଼ ସମସ୍ୟାର ବିଷୟ। ସେଇଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କୁ ପରାମର୍ଶ ଦିଆଯାଇଛି, ତୁମେ ବୁଦ୍ଧିମାନ ଜ୍ଞାନୀମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଗମନାଗମନ କର। ଅପରପକ୍ଷରେ ମନ୍ଦ ସଙ୍ଗତି ଆମମାନଙ୍କର ସ୍ୱଭାବକୁ, ଚରିତ୍ରକୁ ନଷ୍ଟ କରେ, କୁସଂସର୍ଗ ଶିଷ୍ଟାଚାର ନଷ୍ଟ କରେ। ଏକଥା ମଧ୍ୟ ପବିତ୍ର ବାଇବଲରେ ଲେଖା ଅଛି। କାରଣ ବନ୍ଧୁତା ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରଭାବିତ କରେ। ମୋର ଯୁବା ବନ୍ଧୁମାନଙ୍କୁ ମୁଁ ଏ କଥା ବିଶେଷ କରିକି କହିବାକୁ ଚାହେଁ, ଯୁବାବନ୍ଧୁମାନେ ସେମାନେ ବଡ଼ ସହଜରେ ଅନେକଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ବନ୍ଧୁତା ସ୍ଥାପନ କରନ୍ତି, କିନ୍ତୁ କି ପ୍ରକାର ବନ୍ଧୁମାନଙ୍କୁ ନିଜର ବନ୍ଧୁ ରୂପେ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି ସେ ବିଷୟରେ ସତର୍କ ହୁଅନ୍ତୁ। ହୋଇପାରେ ଭୁଲ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ଯଦି ସଙ୍ଗୀ କରିଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ଭୁଲ ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କର ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ ଦିଗରେ କଢ଼େଇ ନେବ, ବିନାଶ ଆଡ଼କୁ କଢ଼େଇ ନେବ। ସେତେବେଳେ ଅବସ୍ଥା ଶୋଚନୀୟ ହୋଇଯିବ। ସେଥିପାଇଁ ସମୟ ସରିବା ପୂର୍ବରୁ ଆପଣ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପରିଚୟ ପାଆନ୍ତୁ, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ନିଜର ବନ୍ଧୁ ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ, କାରଣ ଈଶ୍ୱର ଆପଣଙ୍କର ବନ୍ଧୁ ହେବାକୁ ଚାହାନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହିଲେ, ମୁଁ ତୁମ୍ଭମାନଙ୍କୁ ବନ୍ଧୁ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରୁଅଛି। ସେ ଉତ୍ତମ ବନ୍ଧୁ, ତାହାଙ୍କୁ ନିଜର ବନ୍ଧୁରେ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ, ବନ୍ଧୁ ଭାବରେ ସ୍ୱୀକାର କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରଭାବିତ ହେବ ଏବଂ ସେହି ଜୀବନ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ପ୍ରଭାବିତ କରିବ। ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ ସେହି ପ୍ରକାର ବନ୍ଧୁତାରେ ବଞ୍ଚିବାର ନିମନ୍ତେ। ଆସନ୍ତୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ, ତୁମର ଧନ୍ୟବାଦ କରୁଛୁ, ତୁମେ ଆମମାନଙ୍କର ଉତ୍ତମ ବନ୍ଧୁ ହେବାକୁ ଚାହୁଁଛ। ଯେପରି ଆମମାନେ ସମସ୍ତେ ତୁମର ବନ୍ଧୁତାକୁ ସ୍ୱୀକାର କରିବୁ, ଗ୍ରହଣ କରିବୁ, ତୁମର ବନ୍ଧୁ ଭାବରେ ବଞ୍ଚିବୁ, ସାହାଯ୍ୟ କର। ଯୀଶୁଙ୍କର ପବିତ୍ର ନାମରେ ଏହି ପ୍ରାର୍ଥନା ଉତ୍ସର୍ଗ କରୁଅଛୁ। ଆମେନ୍। ଧନ୍ୟବାଦ। ପ୍ରଭୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ।